नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक दीपक दुलरुआ सबके प्रणाम करता नहीं। ये महामारी में कोरोना वायरस में सब हमरा भैया लोग के कलाकार लोग के बड़ी दिक्कत हो गई बा। हमरो भी दिक्कत बा, सभी के जे बजवाना विभाग में बा सबके दिक्कत बा। तो लॉकडाउन के पालन करे के बा, अपना घर में रहे के बा, रियाज करे के बा, अपन काम करे के बाटे। रवा सब से आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि रहे रवा सब लॉकडाउन के पालन कर भवजा। आइए महामारी में एगो हम गीत सुनावत एगो प्यारा सा अपना आवाज से। एह महामारी में धर्म के नाम पे, एह महामारी में धर्म के नाम पे अरे आपस में लड़बा, अरे आपस में लड़बा। ए भैया देशवे ना रही तो, ए भैया देशवे ना रही तो बोल तू कहवा रहबा। ए भैया देशवे ना रही तो बोल तू कहवा रहबा। लॉकडाउन के पालन कर बाउर बा समैया, ना तो धरती परती हो जाई हरब तू लड़ैया। लॉकडाउन के पालन कर बाउर बा समैया, ना तो धरती परती हो जाई हरब तू लड़ैया। भैली कोरोना कोना कोना, अरे फैली कोरोना कोना कोना। अरे जदी न डरब, अरे जदी न डरब। ए भैया देशवे ना रही तो बोल तू कहवा रहब। ए भैया देशवे ना रही तो बोल तू कहवा रहब। लव यू ऑल फ्रेंड, सबके प्रणाम करता नहीं।